आलं रे. सुशांत सिंग राजपूत आले रे त्याने डिप्रेशन सुसाईड केल्याने रे तो मतणार ते पोरमसर लोकांक ताची खबरच ना तरी आता उठल्या बसल्याक मोबाईलवर स्टेटस करतात. ये तसे म्हणा नाका रे म्हाकाही पोरमुसो डिप्रेशन आले होते तुका हांव चांपा डॉक्टर वरसून वयर पडलो रे कसोय म्हणी वय चांप पगींचो ताच्या दरम्यान हांगा 7 दिसाच्या मिसा मेळचे 2 आंबाड्यांच्या सुकली रे.